चनखइक मन आंखी ले देखत रहिन कि विमान के इंजन एक-एक करके बंद होवत गिस। जब तक चारों इंजन पूरा बंद हो गे, विमान 37,000 फीट ऊपर चुपचाप फिसलत रहिस। ओ समय ये विमान एक ठन फूटत ज्वालामुखी के ऊपर ले गुजरत रहिस। ज्वालामुखी राख के एक ठन बादल हवा में उछाल दे गिस। काबर ये साधारण बादल नइ रहिस, इही सेती विमान के रडार में ये दिखाई नइ दिस। जब ज्वालामुखी के राख इंजन के भीतर घुसिस, त ओकर गर्मी में वो कांच बन गिस। ए कांच इंजन के पंखा में अटक गिस अउ चारों इंजन बंद हो गे। एकर मतलब ए रहिस कि अगला 15 मिनट तक पायलट सिर्फ फिसलत उड़ान भर सकत रहिन। विमान हजारों फीट नीचे उतर गिस। सब यात्री मन समझ लिहिन कि अब मौत पक्का हे। लेकिन जैसे-जैसे विमान फिसलत आगे बढ़त गिस, ओ बादल ले बाहिर निकल आइस। इंजन में जमे कांच टूटे लगिस अउ पायलट चारों इंजन फेर चालू करे में कामयाब हो गे। आखिर में विमान सुरक्षित उतर गिस। सब यात्री मन सुरक्षित बच गे। ए ड्रैगन डिज्नीलैंड के ऊपर ले उड़िस। ओखर भीतर एक ठन पायलट बैठे रहिस। खास कंट्रोलर ले वो अपन मुड़ी हिला सकत रहिस, पंख फड़फड़ा सकत रहिस अउ पूंछ हिला सकत रहिस। ओखर पीठ में एक ठन विशाल पंखा लगे रहिस, जे ओकरा आगे धकेलत रहिस। साथे एक ठन पैराग्लाइडर ओकरा हवा में टिकाए रखिस। तेज रोशनी ड्रैगन के ऊपर डाले गइस, लेकिन काले रंग के ग्लाइडर रात के अंधेरा में छुपे रहिस। इही सेती वो पूरा असली उड़त ड्रैगन जैसन दिखत रहिस। छुपाए तोप ले वो आग उगले जैसन भी कर सकत रहिस, लेकिन भव्य उद्घाटन समारोह के ऊपर ले उड़ान भरे के बाद ओला बंद करके रख दे गइस, अउ ओ दिन के बाद वो फिर कभू नइ दिस।